दे बुढ़िया ही खाली ना जा, बोला बड़े का बोल्या अर खातिया छोल्या पार जागा रे। एक बात नै 7 साल पुराणा रोळा निमटवा दिया। न्यू बोल्या, पंडित जी, फैसला होया उसे दिन। 7 साल तै वो घर ना बसै था, छोरा अर बहू दोनों ही बिगड़ री, वो अपणे घरां रहे। दो गामां की पंचायत होगी, पांचां की होगी, 10 की होगी, खाप कट्ठी होगी, फैसला ना हो। एक स्याणे है पंचायती नै ले गया, वो छोरे का बाबू था। न्यू बोल्या, चाल ना, फैसला ए ना होता, उसनै ले गए। Our new वो कई गामां की पंचायत बैठी, इंट्रोडक्शन हो गया, न्यू बोल्या, छोरे का बाबू, यो छोरी का बाबू। अर बिना ए बात ठा के चादरा अर गेर के खोए पर न्यू बोल्या, बोल नगर खेड़े की जय भाई, फैसला हो कोई नहीं। न्यू बोले, भाई फैसला क्यां तै ना हो, कोई बात नहीं, कोई चीत नहीं, कोई शुरुआत नहीं, क्यां तै ना हो। वो छोरी के बाबू कै हाथ कर दिया, न्यू बोल्या, यो ना होण दे। न्यू बोल्या, यो क्यां तै ना? न्यू बोल्या, तू मिल्या सै भाई मेरे तै? न्यू बोल्या, ना। पंचायती में न्यू बोल्या, यो क्यां तै ना होण दे? न्यू बोल्या, जो राम की ना मानगा, गाम की क्यूकर मानगा? न्यू बोल्या, राम की क्या? न्यू बोल्या, देखिए डाढ़ी मूछ अर बाल धोले और यार काले करके पंचायत म्ह आ रह्या, राम की ना मान रह्या, गाम की क्यूकर मानगा? तो भाई एक हाथ राम की ना मान रह्या, सो गाम की क्यूकर मानगा? और राम नै धोखा देणा चाहो, धोले कर दिए, काले करिए ना। जैसी एक फरमाइश है, बर्बरीक के इतिहास से है, हैं जी? कि जी वो 18 दिन में 18 अक्षौणी दल खत्म हो गए, कौरवों की हार हुई, पांडवों की जीत हुई। अर जीते पाछे चौड़ी चौड़ी डंग धर के चालण लागे पांडव भी। Our new बोले, भाई देख लियो, कोई न्यू कह मन्नै जिता दिया, कोई न्यू कह युद्ध मन्नै जिता है। भीम न्यू बोल्या, भाई देख लियो मन्नै, अर्जुन न्यू बोल्या, रे जिसकै बाण मार दिया, ओए लौट गया है, देख लियो कुरुक्षेत्र महाभारत जिता दिए हो। भीम न्यू बोल्या, जा ने तेरे आले तीर तै को काट भी दे था, मन्नै जिसकै गदा मारी उड़ै नाड़ी टूट गई, मन्नै जिता है। कोई ज्योतिष की शेखी मारता रहा। धर्मपुत्र न्यू बोल्या, जीत तो गए, आपस में भिड़ भिड़ मरोगे। ओ न्यू कह मन्नै जिताया, ओ कह मन्नै जिताया। न्यू बोल्या, कृष्ण जी तै बूझ ल्यो किसनै जिताया। कृष्ण जी धोरै गए, न्यू बोल्या, किसनै जिताया, बता दे, नहीं सारे झुरखम झुरख्यां हो रहे। न्यू बोल्या, भाई मैं भी घोड़े हाँकूं था, मन्नै भी नहीं बेरा है। हाँ, बर्बरीक देखा था भाई युद्ध नै, ओ बता देगा कुण सा तगड़ा, किसनै जिताया। कटे हुए शीश के सामने पांचों पांडव स्वयं नारायण प्रस्तुत हो जाते हैं। कृष्ण जी न्यू बोले, बर्बरीक बता दे ना, कुण सा तगड़ा है, कुण से नै जिताया है। वो कट्या हुआ शीश हंस पड़्या लोगो। उसनै एक बयान दिया, न्यू बोल्या, मैं करूं बात का तोड़, ना था थारा कौरवां का जोड़, जिन्नै दी सबकी काढ़ मरोड़, खेल श्री कृष्ण का सारा। न्यू बोल्या, मुरली आला कर गया भाई, सारे युद्ध नै यो लड़ गया। पांचों पांडु लखाए, न्यू बोले, हाँ भाई, हम कै दिन के पसीने में पसीना हो रहे, बनियान में बांस होगी, म्हारा कोई काम नहीं, हमनै कुछ नहीं करया। न्यू बोल्या, करया, मड़ी मड़ी चालाकी करी, मड़ा मड़ा छल करया, मड़ा मड़ा धोखा करया। वो कटा हुआ शीश न्यू बोल्या, सुनो आंखों देखा हाल, बर्बरीक सुनाता है। बोल खाटू प्यारे श्याम प्यारे की जय हो। बोल खाटू नरेश की जय हो। बोल तीन बाणधारी की जय हो। बोल शीश के दानी की जय हो। बोल हारे के सहारे की जय हो। ए रे तम सुणते जाइयो। हाल सुणा द्यूं मैं। ए रे सारा रे तम सुणते जाइयो, हाल सुणा। ए रे सारा रे तम सुणते जाइयो, हाल सुणा। ए रे सारा रे तम सुणते जाइयो, हाल सुणा दूं सारा। सीधा प्रस्थान कुरुक्षेत्र मैदान का, ज्यूकर संजय देखा था उड़ै बैठ्या। न्यू ला ल्यो कति संजय किसी आंख बणा के, अर जणू उड़ै खड़्या होके कवि दे लिखे है। न्यू बोल्या, रे सुणो, पहले नंबर पर न्यू बोल्या, धनुर्गदाधारी भीम का जिक्र करया, सुण तू कैसा योद्धा है। पांडवों की तरफ से पहला योद्धा अर्जुन पुत्र अभिमन्यु, जिसको चक्रव्यूह में घेर के मारया था। न्यू बोल्या, गदाधारी उड़ै खड़्या था, इसका न्यू बेरा था छोरे नै मार देंगे, बचाण भी चाल्या, फेर न्यू लाग्या तन्नै भी मार देंगे। उल्टा भाज लिया, कर्ण नै पकड़ के गुद्दिर लाशों के ढेर में बाड़ दिया, सांस टूटण ना होया जब जीवन दान दे दिया, जा चल्या जा। मेरा तो एक से ही है, के तो अर्जुन रहेगा के मैं रहूंगा, मेरा तेरा कोई बैर नहीं। न्यू बोल्या, इस गदाधारी को जीवन दान दे दिया। न्यू बोल्या, भीम, तन्नै के बताई किसे दिया बात? न्यू बोल्या, मैं देखूं था, सुण कैसा योद्धा है। क्या कह दिया? अरे, अरे। पहलवान बहुत से मिलते देखे रेता में। सुनो ध्यान से इब आपको प्रमाण युद्ध के ओ, सुनो ध्यान से इब आपको प्रमाण युद्ध के देता मैं। ओए सबसे पहले चक्रव्यूह में अर्जुन का मरया था लाल। पीठ दिखा के भीम भाज लिया, स्यामी दिख्या इसने काल। भाज के कर्ण ने पकड़ा, दिया प्रत्यंचा का बंधन। ओ, भाज के कर्ण ने पकड़ा, दिया प्रत्यंचा का बंधन डाल। अर्जुन भी ओ, अर्जुन भी विचलित हो गया, इसा बाण कर्ण ते जाइयो, हाल सुना दे। सारा रे तुम सुनते जाइयो, हाल सुना। ए, सारा रे तुम सुनते जाइयो, हाल सुना दूं सारा। ओए होए, क्या बात है। कली नंबर 2। ये तो भीम का जिक्र था, न्यू बोला अर्जुन के इस तरफ इशारा करके न्यू बोला, धनुर्धर, तेरी सच्चाई सुन ले। जब तेरा और कर्ण का आमना सामना हुआ, तन्ने बाण मारया, तेरा बाण कर्ण के रथ के टकराया, कर्ण का रथ गया 3 हाथ पीछे। कर्ण ने होश सा करके संभाला लिया, फिर तेरे सामने आया, फिर कर्ण ने तीर छोड़या, तेरे रथ पर वार करया, तेरा रथ, सॉरी, अर्जुन ने जब बाण छोड़या तो कर्ण का रथ गया 30-35 हाथ पीछे, और कर्ण ने होश संभाल के दोबारा जब कर्ण ने वार करया तो अर्जुन का रथ गया 3 हाथ पीछे। और कृष्ण भगवान पणजारा बैठे थे, न्यू बोला, धन्य है वो जननी जिसने ऐसे सूरवीर को पैदा किया है। अर्जुन न्यू बोला, रे तेरे तेल के से छींटे लगे? न्यू बोला, मेरे रथ ने 30-35 हाथ धकाया, इसके बाण ने मेरा रथ 3 हाथ धकाया। और बड़ा सूरवीर भी हो। न्यू बोला, सुन, मैं प्रत्यक्ष चश्मदीद गवाह हूं। क्यां का? न्यू बोला, तेरे रथ पर बजरंग बली हनुमान को बैठे मन्ने देख्या है, तेरे रथ के पहियां शेषनाग ने जकड़ राखे और साक्षात कृष्ण जी तेरे पणजारे बैठे। जब भी उसके बाण ने 3 हाथ तो धकाए दिया, और ये तीन महाशक्ति नहीं होती तो तेरा न्यू बता दे रथ कड़े पावै। सुन मेरी बात, क्या कहा? थर थर पिंडी कांपे थी। ओ, थर थर पिंडी कांपे थी। बाज्या शंख लड़ाई का। भीष्म मारण खातर तमने सहारा लिया लुगाई का। थारे बस का काम नहीं था खेल यो कन्हाई। ओ, थारे बस का काम नहीं खेल यो कन्हाई का। ऐसा खेल्या खेल हरी ने कोई नहीं समझ पाया। ध्वजा पे हनुमान, शेष नाग ने बेड़ा लाया। ये बण गढ़वाला आप हरी ने अर्जुन को राह। ओ, बण गढ़वाला आप हरी ने उस अर्जुन को राह दिखलाया। गीता ज्ञान। रे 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 रे, गीता ज्ञान। सुणा गिरधर ने मोह से तुरंत उबारा। तुम सुनते जाइयो हाल सुना। तुम सुनते जाइयो हाल सुना। सारा तुम सुनते जाइयो हाल सुना दूं सारा। गुरु अपने को झूठ बोल के, और गुरु दिया मार कर्ण को नहीं युद्ध में। अरे हारया था। जयद्रथ को भी घेर लिया जो खास बटेऊ थारा। ओ, जयद्रथ घेर लिया जो खास बटेऊ थारा था। भीम ने भी धर्म छोड़ के जांघ पे किया था वार। खुद जननी का सत तुड़वा दिया, दुर्योधन भी दिया मार। श्री कृष्ण ना होते तो यहाँ पांडवों की होती हार। श्री कृष्ण ना होते तो ये पांडवों की होती हार। मैं बोला, इतने बहादुर योद्धा थे उस सेना में, इतने ताकतवर योद्धा थे, अगर कृष्ण जी तुम्हारी तरफ नहीं होता तो उस सेना ना हथियारों की जरूरत नहीं थी। और न्यू बोला, इतने ताकतवर योद्धा थे, थप्पड़ थप्पड़ा मार के रहे, क्या है की जरूरत ना थी। और श्री कृष्ण न होते तो यहाँ पांडवों की होती हार। श्री कृष्ण न होते तो यहाँ पांडवों की होती हार। क्योंकि कौरव दल का, कौरव दल का बल थारे ते कई गुणा था भार्या रे। तुम सुनते जाइयो हाल सुना दूं। सारा रे तुम सुनते जाइयो हाल सुना। ए सारा रे तुम सुनते जाइयो हाल सुना दूं सारा। गुरुपुत्र की मणि कढ़ी, ओ गुरुपुत्र की मणि कढ़ी, उसको लहू लुहान किया। श्री कृष्ण की लीला न्यारी, युद्ध घमासान किया। सुदर्शन मिल्या चौकर देन, जहाँ पर भीम ने ध्यान ओ किया। सुदर्शन मिल्या चौकर देन, जहाँ पर भीम ने ध्यान किया। ओए मेरी बात को मान लियो, त्यागो अपना तुम अभिमान। श्याम लाल वे नहीं हारते, जिनके रक्षक खुद भगवान। मेरे कहे ते श्री कृष्ण का सच्चे मन से धर लो ध्यान। वो मेरे कहे ते श्री कृष्ण का सच्चे मन से धर लो ध्यान। भगवान भगत के, रे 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 रे। भगवान भगत के बस में हो उसका भगत कदे ना हार्या रे। तुम सुनते जाइयो हाल सुना दूं सारा रे, तुम सुनते जाइयो हाल सुना। ए सारा रे तुम सुनते जाइयो हाल सुना। ए सारा रे तुम सुनते जाइयो हाल सुना दूं सारा।